सलामकुम दोस्तों, बदो मेहरान स्टूडियो में आवां होस्ट सालिब बरवां खे सलाम पेश करे तो उम्मीद आहे त ख़ुशि हूंदा, आबाद हूंदा। दोस्तों, अॼु असां मौजूदु आहियूं हाला में। हाला सिंध जो ख़ूबसूरत शहर आहे। इल्मी, अदबी, सक़ाफ़ती, तहज़ीबी पंहिंजी हिकिड़ी सुञाणप रखे थो ऐं हाला जा माण्हू सदाईं कंहिं न कंहिं जदोजहद में पंहिंजे पाण खे मञरायो अथनि। अॼु हिकिड़ी अहिड़ी ख़ूबसूरत शख़्सियत जंहिं तालीमी दौर खां वठी जदोजहद में रहियो, सिंध सां हुनजी मोहबत रही, सिंधी माण्हुनि सां चाह रहियो, शाइरीअ सां हुनजो चाह रहियो, इश्क जो पुजारी, हुस्न जो पुजारी ऐं फितरत जो पुजारी जेको माण्हू जेको शख़्स जे सदाईं इहा कोशिशि कई त पंहिंजे पाण खे पंहिंजे अंदर में ज़िंदा रखे ऐं सिंधी माण्हुनि जे लाइ जेतिरो बि थी सघे उहो करे ऐं सिंधी क़ौम जे लाइ पतोड़ींदो रहे। अॼु हिकिड़ी अहिड़ी ख़ूबसूरत शख़्सियत सां तव्हांजी मुलाक़ात करण लाइ पहुता आहियूं। अॼोकी असांजी जेका महिमान शख़्सियत आहिनि उहे आहिनि मोहतरम जनाब सियासी, समाजी, इल्मी, अदबी शख़्सियत मोहतरम जनाब सरदार अयाज़ मेमन साहब। अचो तव्हांजी हुन सां मुलाक़ात करायूं। अया साईं, ख़ुशि आहियो? तबियत ठीकु आहे? सभु ख़ैरियत आहे? अया साईं, आउं तव्हांजो इंतिहाई शुक्रगुज़ार आहियां। तव्हां बज़ में मेहरान खे टाइम ॾिनो, वक़्तु ॾिनो पंहिंजे मसरूफ़ घड़नि मज़ा। न तव्हांजो महिरबानी जो तव्हां असांखे हिन लाइक़ु सम्झो जो पंहिंजे हिन चैनल ते या हिन स्टूडियो में या असांखे मदद कयो ऐं असां हिन जेको महिराण में असांजो आवाज़ बणिजी ऐं असांजो ॻाल्हियूं ॿुधी माण्हुनि सां जेको वेझड़ाप आहे या उन्हनि सां जेका मुलाक़ात आहे उहा करण जो शरफ़ बख़्श। महिरबानी। सरदार अयाज़ मेमन यकीनन सिंध में, पूरी सिंध में कंहिं बि प्लेटफॉर्म ते हुजे ऐं पर उहो तारीफ़ जो मोहताज न आहे। पर अयाज़ साईं, पंहिंजो मुकमिल तारीफ़ तालीम, ख़ानदानी बैकग्राउंड जे हवाले सां असांजे नाज़रीन सां शेयरिंग कंदा। मुंहिंजो जेको नालो आहे उहो सरदार अली मेमन आहे। ऐं सरदार अली मेमन। सही। पोइ जॾहिं आउं सियासत में ऐं अदबी दुनिया में आयुसि पोइ दोस्तनि मुंहिंजो नालो वरी अयाज़ रखियो। अच्छा। पोइ वरी जे अॻिते हली मूंखे सरदार अयाज़ मेमन जे नाले सां सॾण लॻा। सही। सो हाणे सभिनी दोस्तनि जी मर्ज़ी आहे के अयाज़ चवंदा आहिनि, के सरदार चवंदा आहिनि, के सरदार अयाज़ चवंदा आहिनि। वाह वाह। आउं त सिंध ऐं सिंधियुनि जो ख़ादिम आहियां। वाह वाह। मुंहिंजा जेके वॾा हुआ उहे सन सां तइलुक़ रखंदड़ हुआ। वाह वाह। ऐं हैदर शाह सनाई जेको बिलावली तहरीक जो अहम कमांडर हो, मखदूम बिलावल जी जेका बिलावली तहरीक हुई अरगूननि जे ख़िलाफ़, उन तहरीक जो असांजो जेको चाचो हो सूफ़ी क़ुर्बान, उहो उन सां तइलुक़ में हो ऐं असांजा वॾा उन तहरीक में हुआ। ऐं उन ई जेका हैदर शाह सनाई ते जेके पादाशूं आयूं या हुनखे जलावतन कयो वियो या हुन सां जेके मसइला थिया, उन करे असांजो जेको ख़ानदान हो उहो सैयदनि सां गॾु हिते भाणोठ में लॼायो। ऐं उन जे भरिसां असांजो ॻोठ आहे बुढल खान मेमण, उन में रहाइश पज़ीर थियो। त असां बुनियादी तौर ते फ़िक्रे सिंध सां ऐं सिंध जी जदोजहद सां, सिंध जे ख़मीर सां असांजे वॾनि जो रिश्तो आहे। उन करे उन निस्बत सां असांजो चाचो बि इल्मी अदबी शख़्सियत हो, उस्ताद बि हो, ऐं हू कांग्रेस में रहियो हो, वरी खाकसार तहरीक में रहियो हो। उन खां पोइ हिते जेके अहम माण्हू हुआ, ग़ुलाम मोहम्मद कीरियो साहब जेको ईअं सम्झो त हिकिड़ो कंप्यूटर साइंस रखंदड़ हो ऐं सदाईं मखदूमनि सां मुक़ाबले में रहियो। ऐं ही अहिड़ो वाहिद माण्हू हो जेको बॉम्बे यूनिवर्सिटीअ मां पहिरियों नंबर वकालत में LLB करे आयो हो। ऐं हिते जेके बि मिसकीन माण्हू हूंदा हुआ उन्हनि जी मदद लाइ ग़ुलाम मोहम्मद कीरियो, सूफ़ी क़ुर्बान मेमण ऐं ॿिया कुझु दोस्त जेके हूंदा उहे अॻु भरा हूंदा हुआ। त मुंहिंजो तइलुक़ उन्हनि सां आहे। मुंहिंजी जेका इब्तिदाई तइलीम हुई उहा मुंहिंजे चाचे वटि दरगाह पीर बिलावली, उते बि मखदूम बिलावल जो ख़लीफ़ो मदफून आहे। जीअं हैदर शाह सनाई हो त 7 जेके ख़लीफ़ा हिते मोहम्मद हसन बिलावली, मखदूम हसन बिलावली जी दरगाह आहे। उते मुंहिंजो जेको चाचो हो उते उस्ताद हो। ऐं मुंहिंजी जेका प्राइमरी जी तइलीम उते थी। उन खां पोइ मुंहिंजी जेका मिडिल जी तइलीम थी उहा सैद खान लगाड़ीअ में थी। जेका आहे मैट्रिक जेका हुई MG गवर्नमेंट मां कई ऐं उन खां पोइ हाला जेको सरवरी कॉलेज आहे, मूं जेका इंटर आहे, BA आहे ऐं MA आहे उहा उते ई कई। ईअं मूं पंहिंजे कैरियर जी ऐं सियासी दुनिया जी ऐं अदबी दुनिया जी शुरूआत हिते ई कई। सही, मतिलबु
माना तव्हांजी जेका अमली ज़िंदगी जी शुरूआत आहे उहा पोइ सियासत खां थी, कारोबार खां थी, या मुंहिंजी अमली ज़िंदगी जी शुरूआति ईअं सम्झो त मुंहिंजी मैट्रिक खां थी, जॾहिं एमआरडी जी तहरीक शुरू थी। एमआरडी जी तहरीक? एमआरडी तहरीक त मूं हाला में एमआरडी तहरीक में हिसो वरितो। वाह वाह। ऐं उन खां पोइ वाक़ियो थियो, वॾे में वॾो वाक़ियो थियो टोड़ी फाटक वारो। टोड़ी फाटक वारो। उहे मुज़ाहिरा थिया, मूं उन मुज़ाहिरनि में शिरकत कई। हिते फ़क़ीर जेको आहे हिसबाणी ऐं ॿिया सैयद ज़मा शाह, शामो शाह वारा इहे हिते तकड़ियूं कंदा हुआ। उन्हनि खां जेको मूंखे इंस्पायरेशन थी ऐं पंहिंजे धरती ऐं पंहिंजे वतन ते बेगुनाह माण्हुनि जे रत खे ॾिसंदे मूंखे पंहिंजे धरती ऐं माण्हुनि सां मुहबत जो जज़्बो जाॻियो। इन करे जॾहिं आउं कॉलेज में आयुसि त मूं हुते जीएस फेडरेशन जी सियासत शुरू कई। अच्छा। हा, ऐं सियासत में आउं तक़रीबन 86 ताईं जेको रहियुसि जीएस में। पोइ वरी एमआरडी तहरीक दौरान के दोस्त इदरीस चांडीअ वारा निकिता हुआ जीएस मां, उन्हनि जी मूंसां वरी मुलाक़ात थी 86 में। सही। उन्हनि सिंध दोस्त इनकलाबी तंज़ीम ठाही। पोइ वरी आउं उन्हनि दोस्तनि सां रिलेटेड थियुसि ऐं सॼी सिंध में हलियुसि। उन में जेका सिंध दोस्त मज़दूर तंज़ीम हुई उनजो आउं वाइस चेयरमैन चूंडियुसि। ऐं जेका वरी हुननि अॻिते हली सिंध इनकलाबी पार्टी ठाही, उन में आउं जेको हुउसि मरकज़ी कमेटी जो मेंबर थियुसि। पोइ असांजो अॻिते हली मर्ज थियो तरक़ी पसंद पार्टीअ सां, जंहिंमें कुझु दोस्त उॾही विया, कुझु कोन विया। असां तरक़ी पसंद पार्टीअ में वियासीं। पोइ साल आउं तरक़ी पसंद पार्टीअ में रहियुसि, पर पोइ उते जेके असीं उमेदूं, आसरा ऐं आदर्श खणी वियासीं उहे असांखे नज़र न आया। उते कुझु ॿियो हुयो। इन करे पोइ असां 100 दोस्त हुआसीं जिन उते ई इस्तीफ़ा ॾेई छॾी। ऐं उन खां पोइ आउं ख़ामोश रहियुसि। उन खां पोइ वरी डेमोक्रेटिक ग्रुप हो जेको डेमोक्रेटिक पार्टी हवाले सां यूसुफ लगारी ऐं इब्रार काज़ीअ वारनि कमु पिए कयो। वरी उन में दोस्तनि सां राब्तो थियो, वरी उन्हनि सां गॾिजी कमु कयोसीं। उन खां पोइ वरी एसयूपीअ में साईं जलाल शाह सां ऐं साईं शामो शाह सेव सिंध मूवमेंट ठाही, उन में गॾिजी कमु कयोसीं। ईअं आउं सियासी प्लेटफॉर्मनि ते ऐं विच में जॾहिं सिंधी मुहाजिर जहिड़ा थिया तॾहिं असां सिंधी मददगार कमेटी ठाही, सिंधी माण्हुनि जे बचा लाइ, मदद लाइ। ईअं असांजो हीउ जेको सफ़र आहे उहो हलंदो रहे थो। उन खां पोइ वरी मूं जेका आहे पंहिंजी समाजी तंज़ीम ठाही, सिंध सुखार सोसाइटी। हा, उन जे प्लेटफॉर्म तां अवेयरनेस, डायलॉग, सूफ़ी राग, असांजे सूफ़ी क़ुर्बान जेको हो असांजो वॾो, उन जूं वर्सियूं ॿिया थिया उहे। ऐं ईअं असां वरी पोइ बिरादरीअ जी तंज़ीम ठही, सिंध में मुनताज जेका हाजी अब्दुल रज़ाक ठाही, वरी उन में सरगर्म रोल प्ले कयोसीं जेको अॼु ॾींहुं ताईं कंदा अचूं। ऐं मुख़्तलिफ़ जेके सॼी सिंध जा दोस्त आहिनि सियासी अदबी, उन्हनि सां कोऑर्डिनेशन ऐं सिंध में जेको बि इशू थिए थो, मसइलो थिए थो, असां कोशिशि कंदा आहियूं त उन ते असीं पंहिंजो जेको रोल आहे ऐं पंहिंजी जेका मूवमेंट आहे उहा जेका आहे पंहिंजो रोल प्ले करियूं। इन हिसाब सां ऐं सॼी सिंध में जेका आहे इहा जेका मज़लूम माण्हुनि सां जिते नाइंसाफ़ी थी थिए उते असांजो ज़मीर ऐं ज़हन तड़पी थो पए ऐं असां ग़ैर मशरूत उन्हनि माण्हुनि जी मदद लाइ निकिरी था। सही। ऐसे यकीनन तव्हांजी ज़िंदगी असां ॾिसूं था त यकीनन असां तव्हां मां घणो कुझु सिखियो आहे हिन पॉलिटिकल फील्ड में ऐं सोशल फील्ड में। ऐं असांजे लाइ तव्हां उस्ताद जो दर्जो बि रखो था। अलाह सां तव्हां ख़ुशि रखे। मटियारी जे अंदरि ऐं पूरे सिंध जे अंदरि हिन वक़्तु जेका क़ौम परस्त सियासत आहे या जेका ॿियूं पार्टियूं सियासत कनि थियूं उनखे तव्हां सिंध जे मफ़ाद में कीअं था ॾिसो? बुनियादी तरह जेको सरमाएदार हूंदो आहे ऐं सियासत जी जेका जेका मूवमेंट कंदो आहे उहो कंदो आहे। पर असांजी बदकिस्मती इहा आहे त जॾहिं हिंदुस्तान ऐं पाकिस्तान में असांजी हीअ माइग्रेशन थी त असां वटि जेको सरमाएदार हिंदू हो उन जे लॾे वञण जे करे असांजी जेका सियासत अची वई जागीरदार जे हथ में। ऐं जागीरदार जो को बि दीन धर्म कोन थींदो आहे। छो त सरमाएदार मंडीअ खे बचाइण जे लाइ असेंबलीअ में जंग कंदो आहे। पर सरमाएदार न हुजण जे करे जागीरदार
ख़सीस मफ़ादनि ते तव्हां ॾिसो त 1948 में कराची खे सिंध खां जुदा कयो वियो, माना 2-3 सालनि में उन जो असांखे वॾो नुक़सानु पियो। वरी 55 में वरी यूनिट क़ाइमु कयो वियो, उन में बि असांजो ही जेको भोतार वॾेरो हो उन जो वॾो रोल हो हिन सॼे वन यूनिट में, जंहिंजे करे जॾहिं वन यूनिट थियो त असांजूं ज़मीनूं, असांजा वसाइल, असांजूं सभु शयूं जेके आहिनि उहे पंजाब जे कब्ज़े में अची वियूं, जंहिंजे करे ही जेका असीं करब मां अॼु लोड़ियूं पिया उन जो सबबु इहो आहे त सिंध जो जेको वॾेरो आहे उन सदाई वेसाघाती कई आहे। तव्हां ॾिसो त सिंध जी तरक़ी, तव्हां पंजाब में वञो, ॿियनि मुल्कनि में वञो, सिंध जी तरक़ी तव्हांजे साम्हूं आहे। सही, करप्शन जी बाज़ार गरम आहे। वॾेरो जीअं जीअं अॻिते वधे थो त हू वधीक ताक़तवर थिए थो। हींअर तव्हां ॾिसो त माना क़ौमी असेंबलीअ जे मेंबरनि जा पघार वधनि था पर हेठनि मुलाज़िमनि जा पघार नथा वधनि ऐं माण्हुनि जी लिविंग स्टैंडर्ड ख़तमु थी वई आहे। ऐं ताज़ो तव्हां ॾिसो त हीउ जेको सिंधू दरिया आहे, सिंधू दरिया ते पंजाब जे जॾहिं अंग्रेज़ हिते हुआ तॾहिं हुननि सतलज, लोअर पंजाब ऐं सरहद जो वाह, सरहद कैनाल ऐं चनाब लोअर कैनाल, चनाब जेका आहे ॿियो बि हिकिड़ी आहे उहा कैनाल, ऐं अपर जेको आहे कैनाल, इहे सभु ठाहिया, माना 5 वाह ठाहिया 1958 खां वठी। जॾहिं इहे 1919 में सतलज वैली ठाहियूं पिए त अंग्रेज़नि उन्हनि खे चयो करियो छा था, तव्हां त अॻ ई सिंध जो पाणी खणी चुका आहियो। इन करे अंग्रेज़नि उन्हनि शयुनि खे रोकियो त सिंधू दरिया सिंधी माण्हुनि जी अमानत आहे, इन ते तई को बि नथा वाह ठाहे सघो। हीउ जेको 32 में असां वटि सखर बहिरा ठहियो, इन खे बि रोकाइण लाइ पंजाब जे ब्यूरोक्रेसी सियासतदाननि वॾो ज़ोर लायो, पर अंग्रेज़नि इहो ठाहियो। त इन करे उन खां पोइ जॾहिं सिंधू तास मुआहिदो थियो त सिंधू तास मुआहिदे में असांजो नुमाइंदो कोन हो। सही, उन में पंजाब जा नुमाइंदा हुआ, असांजो मुआहिदो कोन हो। उन खां पोइ तव्हां ॾिठो त जॾहिं अयूब जो आयो दौर त उन 3 दरिया खपाए छॾिया, रावी, ब्यास, सतलज, ऐं उन खां पोइ यको असांजे दरिया ते कॾहिं दासू डैम, कॾहिं बादशाह डैम, कॾहिं कालाबाग डैम, ऐं पीपल्स पार्टी जे दौर में चश्मा झलम कैनाल, थल कैनाल, गाज़ी घड़ियाल कैनाल, इहे सभु जेके न ठाहिया विया आहिनि उहे सभु हुआ वाह जेके फ्लड जे दौरान वाहिणा, पर अॼु उहे 12 महीना वहनि पिया। हींअर ही जेको सतलज खां जेको चोलिस्तान वारा कैनाल पिया कढनि, उहे कैनाल गैर फितरी आहिनि जेके असांजे वजूद जे ते वारनि। ॾिसो त पंजाब जो ऑफिसर ऐं पंजाब जो सियासतदान केॾो पंहिंजे धरतीअ सां सचो आहे जो 1 सदी थी वई आहे, 100 साल थी विया आहिनि, पोइ बि हू उन मनसूबे खे अमली जम पहिराइनि पिया। ऐं 88 लख एकड़ जेका आहे वारियासी ज़मीन, उहा आबाद करण लाइ हुननि वाह जो कमु बंदि ई कोन कयो आहे। जॾहिं त तव्हां हेॾां सिंध जी हालत ॾिसो त डेल्टा जेका आहे उहा तबाह आहे, असांजे दरिया में पाणी कोन्हे, असांजा ॿेला सुकनि पिया, ऐं ॿी वॾी ॻाल्हि त समुंड नेचुरल शइ आहे। हीउ जेको चवनि था त समुंड में पाणी वञे थो ज़ियान थिए थो, न, इहो नेचर आहे। जेकॾहिं समुंड में पाणी नथो वञे त हींअर डान जी रिपोर्ट अथव त 26 लख एकड़ तव्हांजी समुंड खाई आहे, ऐं हाणे जेका अचे पई सूरत हाल उन में कोटड़ी बैराज खां पोइ पाणी वञे कोन पियो, जंहिंजे करे तव्हांजी कराची, तव्हांजो ठट्टो, तव्हांजो बदीन जेको आहे उहे समुंड में हलिया वेंदा, ऐं हीउ जेको पीअण जो पाणी आहे सॼो खारो थींदो। त उहा सौदेबाज़ी कंहिं कई आहे? उहा वॾेरनि कई आहे। वरी ग्रीन इनिशिएटिव प्रोग्राम तहत सिंध जूं जेके ज़मीनूं आहिनि उहे ॾिसो त कीअं धारियुनि खे ॾियनि पिया, सॼी सिंध जूं ज़मीनूं जेके धारियुनि खे ॾियनि पिया, सिंध जो मक़ामी हारीअ खे ॾियण लाइ तयारी कोन्हनि। त सिंध जे वॾेरे जो किरदारु मुनाफ़िकीअ वारो ऐं मौक़े परस्तानो रहियो आहे, छो त हुननि खे पावर खपे, हुननि खे धरती ऐं वतन न खपे। असां सां सूरत हाल इहा थियणी आहे जेका हींअर फ़लस्तीन जी आहे। उन में जेकॾहिं सिंध जो क़ौमपरस्त, सिंध जा सान्यहवंद माण्हू अॻिते वधंदा त उहे अॻिते वधी सघंदा। जेको तव्हां सुवाल कयो त क़ौमपरस्त सियासत छो कान वधी आहे, त उन जो सबबु इहो आहे त असां वटि सरमाएदार न हुजण जे करे जे असेंबलीअ में वॾेरो आयो, ऐं क़ौमपरस्त जेके नंढा नंढा मिडिल क्लास आहे उन्हनि खे हिते मुख़्तलिफ़ हुरबनि सां रोकियो वियो, उन्हनि किन खे करप्ट कयो वियो, किन्हनि खे ॿधी ऐं कोड़ा हया विया। उन करे उहा जेका जदोजहद हिकिड़ी
पीक पॉइंट ते पहुचणु खपे हा, उहा अञा मेच्योर ई कान थी आहे। इन करे असांजी सियासत ऐं जेका तबाह आहे, ऐं इन करे असांजे हुकुमराननि असांजी तइलीम सभु शयूं तबाह, उन में करप्ट माफ़िया ऐं कापी कल्चर ॿियो थियो तव्हां, उन करे सॼी सिंध जेका आहे इहा सूरत हाल आहे जेका सही। लतीफ़ अॻे निशानदही कई त कुल्हे फाट में कंजरो, मथो उघाड़ो भेनर पुॼारो बुरे हिन बबूर में। सरदार साईं, मटियारी में असां वटि पाकिस्तान पीपल्स पार्टी हमेशह इक़्तिदार में रहंदी अचे थी। को विरले को एकड़ बेकड़ टाइम अहिड़ो आयो आहे जंहिंमें फंक्शनल लीग जा कुझु MP साहब हुआ या उन खां पहिरीं कुझु मखदूम हाउस मटियारी में तमामु हिकिड़ो असर रसूख रखंदड़ हाउस आहे ऐं सदाईं इक़्तिदार में रहियो आहे। मटियारीअ में तमामु तर इदारनि जे अंदरि सहूलियतनि जी अणहोंद, करप्शन, उन खां अलावा मंशियात ऐं ॿिया जेके बि वायोलेशन थिए पई राइट्स जी, उन में ॾोह आहे जेका अपोज़िशन आहे या जेका सगारी धुर आहे उन जो ॾोह आहे। असुल जेका सूरत हाल आहे त जेको मंशियात जे हवाले सां अव्हांजो सुवालु आहे, मंशियात हींअर सॼी सिंध में इंतिज़ामिया जे सरपरस्तीअ में हले थी ऐं जेके असांजा चूंडियल नुमाइंदा आहिनि उन्हनि जे सरपरस्तीअ में हले थी। हींअर हू उनखे कमाई जो ज़रियो करे चुका आहिनि। सो असुल आहे त मटियारी ज़िले में मखदूम ख़ानदान सदाईं पावर में रहियो आहे ऐं हुननि जॾहिं ॿियनि ज़िलनि में असीं वञूं था उते जे तरक़ी ॾिसूं था, उते जे इदारनि जी मालिकी ॾिसूं था त हिते त सूरत हाल ज़ीरो आहे। तव्हांजो हिते बिलावल आयो हो, मेडिकल कॉलेज जो इफ़्तिताह करे वियो हो, मेडिकल कॉलेज जे ज़मीन हिते वठी ऐं वरी उहा खपाई वई आहे सिंध गवर्नमेंट खे। सूफ़ी यूनिवर्सिटीअ जी हालत इहा आहे, पब्लिक स्कूल खे 20 साल थिया आहिनि जेको अञा ताईं नथो ठहे। हिन सां गॾु 5 पब्लिक स्कूल ॿिया हा जेके रनिंग में आहिनि, जेके हलनि था। उन करे हिते जी जेका अपोज़िशन आहे उन जो जेको सही रोल न हुजण जे करे ऐं पॉज़िटिव किरदारु न हुजण जे करे पोइ माण्हू जेके आहिनि उहे डैमेज थिया आहिनि। तव्हां ॾिसो त हिते मखदूम शाहनवाज़ वारनि रोल प्ले कयो, साईं शामोश वारनि रोल प्ले कयो, जामोद साहब रोल प्ले कयो, हींअर बशीर में रोल प्ले कयो, पर हिकमत अमली ऐं प्लानिंग जी खोट हुजण जे करे अपोज़िशन जेको शिकस्त ॾे हा ऐं हुननि खे को अपोज़िशन वारो किरदारु अदा करे हा उहो न थी सघियो। इन करे आउं सम्झां थो त अपोज़िशन जो जेको रोल आहे उहो एॾो सघारो न आहे, जंहिंजे करे हिते जेका मोनोपोली आहे, जेका हिकहटी आहे, जेके इदारनि में करप्शन शायदि जाए तव्हां जेकॾहिं पंहिंजे इदारनि जी पंहिंजे शयुनि जी मालिकी न कंदव त ज़ाहिरी आहे ॾाची हाणे 10 त तोॾो हाणे 13। उन करे हू सॼो कनि पिया। हींअर बि जेको मथे साल मूं वटि दोस्त कल्ह आयो टियों ॾींहुं, हुन ॿुधायो त 2.5 अरब रुपयनि जी रुगो वर्क्स ऐं एड्यूकेशन में करप्शन थी आहे। उन खां अलावा हिते जेको पब्लिक हेल्थ आहे उन में करोड़ रुपयनि जी करप्शन थी आहे ऐं उन्हनि जे प्लाटनि ते उन्हनि जे शयुनि ते कब्ज़ा थिया आहिनि। ईअं हिते जेका सूफ़ी यूनिवर्सिटी आहे, ॿिया इदारा आहिनि, ख़ुदि जेको गुलाम हैदर मखदूम नूह स्कूल आहे उनजी छा कंडीशन आहे, उनजी सूरत हाल छा आहे। सो जॾहिं अपोज़िशन न हूंदी ऐं माण्हू हिकु वन वे ट्रैफिक हूंदी त पोइ उहो माण्हू ईअं कंदो। साईं, यकीनन इहो करप्शन पंहिंजी जॻह ते तव्हांजी ॻाल्हि त वन वे ट्रैफिक आहे पॉलिटिकल जेका आहे, पर असां वटि जेके सगारियूं दुरियूं साईं शाह मोहम्मद शाह आहे, बशीर मेमन साहब आहे, असां वटि जामोद साहब आहे, जलाल शाह जामोद साहब आहे, ॿिया जेके आहिनि जेके हमेशह अपोज़िशन जो रोल अदा कनि था, त छा उन्हनि कॾहिं इन्हनि जे ख़िलाफ़ रोडनि रस्तनि ते आया आहिनि करप्शन जे ख़िलाफ़, या उन्हनि को वञी कोर्ट में को दायर कई आहे का एप्लीकेशन? ऐं उहो ई पियो चवां त अपोज़िशन जो जेको रोल हुजणु खपे उहो रोल न आहे। न हुजण जे करे ई सॼियूं शयूं वधी वण थी वियूं आहिनि। सही। ऐं उन करे आउं ख़ुदि उन्हनि अपोज़िशन जे दोस्तनि खे इहा गुज़ारिश कंदुसि त हमेशह
अपोज़िशन जेके हुकुमराननि जूं कमज़ोरियूं हूंदियूं आहिनि उन पिच ते खेॾंदियूं आहिनि। सही पर हिते अपोज़िशन फ़क़ति इलेक्शन जे टाइम ते अचे थी, इलेक्शन में बीहनि था वरी हलियो था वही वञनि, हलियो था वञनि। ॼण माण्हुनि ते थोरो करणु था अचनि। सही उन करे ही जेको प्रोजेक्ट आहे मुस्तक़िल प्रोजेक्ट आहे, सही माण्हुनि जी मालिकी करणु, माण्हुनि जी शयूं करणु। उहो उन करे हाणे त तव्हां ॾिसो त MP ऐं MNA जे चवण खां सवाइ SP बि नथो अचे, एनओसी ऑफिसर बि नथी ॾे, NOC थी ॾे। हाणे इन हद ताईं जॾहिं कमीशन होल्डर इन हद ताईं जॾहिं करप्शन थींदी ऐं सॼो मुल्क हिकिड़े SP या सूबेदार मुख़्तियार कर वटि यरगुमाल हूंदो, माण्हुनि जूं बनियूं, माण्हुनि जूं नौकरियूं, हर शइ नौकरी बि हिते माना NOC जेसि ताईं MNA या MP नथो ॾे नथी ॾिनी वञे। उन करे ही सॼे जेको सिस्टम आहे, निज़ाम आहे, इहो इंतिहाई ख़राब थी चुको आहे। ऐं इन में असांजे सान्यावंदनि खे, सियासी माण्हुनि खे बाक़ाइदे ऑपरेशन करणो पवंदो। जॾहिं माण्हू बीमार थींदो आहे, हुनखे कैंसर थींदो आहे त उन ऑपरेशन कबो आहे। जेसीं ताईं ऑपरेशन न कबो त हीअ शइ न सुधरंदी। उन लाइ असां सभई ज़िम्मेवार आहियूं त उहे गॾिजी हिन समाज खे ऐं सोसाइटीअ खे इंस्पायरेशन तरफ़ वठूं ऐं सघारो को आवाज़ बणिजी माण्हुनि जे तब्दीलीअ जो ओहिञाण बणिजो। सही बिल्कुलु सरदार साईं, इहा तव्हांजी ॻाल्हि बिल्कुलु सही आहे। अपोज़िशन जो किरदारु असां वटि मटियारी में ज़ीरो आहे। ऐं उन खां पोइ जेके असां जूं सोशल हिते तंज़ीमूं आहिनि उहे पंहिंजो रोल सही प्ले न करे रहियूं आहिनि, या साफ़ी तंज़ीमूं आहिनि, इहे बिल्कुलु पंहिंजी जॻह ते। पर इन जो मुस्तक़िल हल छा आहे? जेकॾहिं असां ॾिठो लास्ट टाइम इलेक्शन में त जेके अपोज़िशन वोट खणी आई हू हुन खां वोट मथे पिया खणनि, जेके टोटल वोट जी काउंटिंग आहे उन खां वोट मथे पिया अचनि, त जेके चूंडियल धुरूं आहिनि उहे मथां सेटिंग करे था अचनि। इन जो अल्टरनेट छा आहे? असुल आहे त हिते असां वटि रही आहे इस्टेब्लिशमेंट जी हिकु हटी। सही उहा अॻु ई इंजीनियरिंग करे रिज़ल्टूं ठाहींदी आहे। सही उन करे तव्हां ॾिठो त बेनज़ीर जेके पंहिंजे दौर में सीटूं कढी कान सघे, ज़रदारी कढी वियो। सही ज़रदारी इस्टेब्लिशमेंट सां अॻे वारे बि सौदेबाज़ी कई, बिटो निज़ाम ॾिनई, हिन वारे सौदेबाज़ी करे पाण प्रेसिडेंट थियो ऐं सीटूं हासिल कई। हाणे ही जेको दरियाव ऐं ॿिया विकिणी पुट खे वज़ीर आज़म करण जी साज़िश आहे। त हिननि माण्हुनि खे धरती वतन सां का बि मोहबत कान्हे। हिननि पंहिंजूं प्रॉपर्टियूं जाइदादूं चाइना में, अमेरिका में वठी छॾियूं आहिनि। जॾहिं हिते ॾुखियो वक़्तु ईंदो ऐं सिविल वार थींदी, माण्हू विढ़ंदा त ही त हलिया वेंदा। इन करे असांखे चवंदा न, जिते बाहि परे उहा जाइ चले। असांखे हिते रहणो आहे, असांजे बच्चनि खे हिते रहणो आहे। इन करे असांखे माण्हुनि में सियासी सघ पैदा करणी आहे, सिफ़बंदी पैदा करणी आहे ऐं बुराईअ खे रोकण लाइ चङाई जो अमल करणो पवंदो। इन करे सॼी सिंध जे सान्यावंदनि खे ऐं सॼी सिंध जे उन्हनि माण्हुनि खे जेके दर्द रखंदड़ आहिनि पंहिंजे वतन जो, पंहिंजी धरतीअ जो, उन्हनि खे पुरअमन, छो त जेकॾहिं तव्हां पुरअमन जदोजहद न कंदो त हाकमनि खे जवाज़ मिलंदो तव्हां ते तशदुद करण जो, तव्हां ते ॾाढ करण जो। पर पुरअमन जदोजहद जेका आहे उहा एॾी सघारी जदोजहद आहे। तव्हां ॿबरलो में ॾिठो, ॿबरलो में जॾहिं धरणो लॻो त सॼी सिंध जेका आहे ब्लॉक थी वई ऐं पंजाब जे सरमाएदारनि जूं दाहूं निकिरी वियूं, छो त हुननि जा टैंकर, हुननि जा जेके गैस जा ॿिया ॿिया सभु हिते रुकिया पिया। उन करे पुरअमन जदोजहद ऐं हिन जदोजहद असांखे हिकिड़ी ॿी रिज़ल्ट बि ॾिनी त अबा गैस बि हितां असांजी था खणनि, तेल बि असांजो था खणनि, बिजली जेका आहे उहा बि असांजी था खणनि ऐं पोर्ट जेको आहे उहो बि असांजो था खणनि ऐं वरी पाणी बि असांजो जेको आहे हक़ु आहे, नेचुरल आहे, दुनिया में लॉ आहे, कानून आहे त तव्हां पाणी पुछड़ीअ वारनि जो रोके नथा सघो। शरीयत में इहो आहे ऐं इंटरनेशनल लॉ आहे जो अमेरिका जहिड़ी नंढड़ी कुवत खे बि उते जेके कैनेडा वारनि या ॿियनि मुल्कनि हुननि जो पाणी न रोके सघियो। इन करे असीं सम्झूं था त हीउ सॼो ॾाढ ऐं जबर इन करे आहे जो असांजी जदोजहद में, असांजी हिकमत अमली में फॉल्ट आहे। इन करे साईं जेको GM साहिब चवंदो हो, अहिंसा ऐं अदम तशदुद जी ॻाल्हि कंदो हो, बिल्कुलु बहितर कंदो हो। पर जॾहिं उते तशदुद जो अंसर आयो आहे त रियासत खे ॿियनि खे मौक़ो मिलियो आहे। इन करे असीं चऊं था त बिल्कुलु जदोजहद थियणु खपे, सघारी जदोजहद थियणु खपे, पर उहा पुरअमन ऐं अदम तशदुद जे बुनियाद ते, अहिंसा जे बुनियाद ते, त जीअं असांजो जेको केस आहे
उहो दुनिया लेवल ते थिए त बाबा असांजा वसाइल, असांजी धरती, असांजे माण्हुनि खां ही ज़मीन खसी पई वञे, जीअं फ़लस्तीन खां खसी वई या ॿियनि खसी वई। उन लाइ सॼी सिंध, छो त घणे में घणा त असीं आहियूं न बाबा। 7 करोड़ सिंधी माण्हू वॾेरा घणा हूंदा? 500 हूंदा, 200 हूंदा। जॾहिं 7 करोड़ माण्हू उथी पवंदा त हिननि खे जॻह रहण लाइ मिलंदी। तव्हां दुनिया में ॾिसो, खोमेनी जो इनकलाब आयो, जेको ईरान में आयो, या अरब स्प्रिंग इनकलाब आया, त उन में ॾिसो माण्हू जॾहिं निकिरी पिया त हिननि खे क़बर में जाइ कान मिली। इन करे असां पंहिंजे सॼी सिंध जे उन्हनि सियासी ऐं सान्यवाद माण्हुनि खे अपील बि कयूं था, रिक्वेस्ट बि कयूं था त तशदुद वारी शइ खे छॾियो, पुरअमन जदोजहद ऐं अदम तशदुद जी जदोजहद ऐं अहिंसा वारी जदोजहद खे अॻिते वधायो। तव्हां वटि अमुन जो हथियार अहिड़ो आहे जेको ही मजबूर थींदा तव्हांखे पंहिंजा हक़ ॾियणा। बिल्कुलु, ऐं ख़ासि तौर ते नौजवान जेको आहे उहो टेक्नोलॉजी तरफ़ अचे ऐं नई। हा बिल्कुलु, नौजवान ॾिसो, नौजवान असांजे खे स्किल्स खपनि ऐं अॻिते वधण लाइ खपनि, पर असां वटि हिते इदारा जेके आहिनि उहे सभु तबाह लॻा पिया आहिनि। टेक्निकल कॉलेज आहिनि, कंप्यूटर आहिनि, ॿिया आहिनि, सभु तबाह आहिनि। सवाइ कराची जे ॿियनि सिंध में तव्हां वञो त तव्हांखे का शइ न मिलंदी। इन करे हथ सां असांजे माण्हुनि खे अणपढ़ियल ऐं टेक्नोलॉजी खपे कोन्हे। ही दौर इंफॉर्मेशन जो दौर आहे। कुझु माण्हू उहे जेके वधिया आहिनि जिन पंहिंजा ॿार प्राइवेट नमूने सां पढ़ाया आहिनि। इन करे असांजो मुतालबो आहे त वधि खां वधि असांजा जेके माण्हू आहिनि पंहिंजे बचनि खे जदीद तइलीम ॾियनि ऐं जदीद दुनिया सां रोशनास कराइनि। ही कंप्यूटर ऐं टेक्नोलॉजी जो दौर आहे, उनखे इस्तेमालु कनि त जीअं असीं पंहिंजे धरती, पंहिंजे वतन, पंहिंजे नसुल खे बचाए सघूं। ऐसे मेमण ताद मेमण वॾी कम्यूनिटी आहे सिंध जे अंदरि ऐं तमामु वॾी कारोबारी कम्यूनिटी आहे। उनजो बुनियादु जेको तंज़ीम जो सिंध मेमण ताद जो हाजी अब्दुल मेमण साहिबु रखियो, उन खां पोइ हाणे 2 धड़ा आहिनि। छा था सम्झो त इहे 2 धड़ा जेके आहिनि उहे मेमणनि जो, मेमण कम्यूनिटी या जेको हाजी अब्दुल जो मक़सदु रुगो मेमण कम्यूनिटी न हो, उहो सिंध जे ॿियनि जेके ज़ातियूं हुयूं, जेके मज़लूम तबिको हुयो, उनजो बि हिकिड़ो माना भरिजलो इतिहादु हुयो। छा सम्झो त हाणे शर्जील मेमण साहिबु जेको तव्हांजो हिन वक़्तु लीडर आहे, उहो उन हिसाब सां सर्वाइव करे सघियो आहे जहिड़े हिसाब सां करणु घुरिजे आहे? हिकिड़ो त हाजी अब्दुल रज़ाक ऐं असां जेको गॾिजी हीअ मेमण बिरादरीअ जो इतिहादु ठाहियो हो, उहो नस्ली इतिहादु न आहे, हीअ असांजो सोशल इतिहादु आहे। असां चाहियूं पिया त सॼी सिंध में असीं अहिड़ा इदारा क़ाइमु करियूं जंहिंमां सॼी सिंध जा माण्हू लाभ कराइनि। पोइ उन में असांजे कुझु माण्हुनि असांखे कमु करणु ॾिनो, कोन बि ॾिनो। वरी हाजी साहब जी जेका सिहत, बहरहाल असीं सॼी सिंध में बहितरीनु तंज़ीम ठाहे आयासीं। हाजी साहब जे वफ़ात खां पोइ जेको तव्हां ॿधड़ा पिया चओ, हू धुरो आहे ई कोन। छो त इहे हाजी साहब जा वॾा फर्ज़ंद असां सां कॾहिं रहिया ई कोन। तंज़ीम में हुननि जो को उहिदो कोन हो, न मेंबर हुआ। पोइ हुननि हिन खे बि ज़ाती विरासत सम्झो, पर दोस्तनि हुनखे रिजेक्ट कयो। पोइ असां कोशिशि कई त जेके असांजा बिरादरीअ जा बासर माण्हू आहिनि, सादिक मेमण आहे, एमएनए आहे, शर्जील साहब आहे, इन्हनि सां गॾिजी असीं पंहिंजे बिरादरी, पंहिंजे माण्हुनि जी ख़लक जी ख़िदमत करे सघूं। असां गॾिजी कन्वेंशन कयो, बहितरीनु कन्वेंशन टंडोजा में कयोसीं। पर बदकिस्मती इहा आहे त शर्जील साहब वारा ॿिया थिया, उहे पावर पॉलिटिक्स जा खिलाड़ी आहिनि ऐं उन्हनि वटि टाइम न आहे, जंहिंजे करे असांजूं जेके उमेदूं ऐं असांजूं जेके हुननि में वॾियूं होप्स हुयूं, जेको मिशन हुयो, हा, उहो डैमेज थींदो नज़र पियो अचे। पर ॿिया जेके बि दोस्त आहिनि उहे सभु कमिटेड आहिनि ऐं उहे कमु करणु चाहिनि था। सो असां उन शइ खे, मूवमेंट खे हलाईंदा पिया अचूं ऐं शर्जील साहब सां बि राब्ते में आहियूं, ॿियनि दोस्तनि सां बि राब्ते में। हींअर ताज़ो असांजो सखर में जेको असांजो वाइस चेयरमैन आहे नियाज़ मेमण साहब, डिवीज़न सखर जो वॾो इजलास कई। इनशाला असीं कराची डिवीज़न, वरी हैदराबाद डिवीज़न, लाड़काणू डिवीज़न जा इजलास करे जेको नेक्स्ट कन्वेंशन कंदासीं उन में जमहूरी प्रोसेस अख़्तियार करे ऐं असां कोशिशि कंदासीं त अहिड़ो माण्हू अचे जेको पंहिंजे माण्हू सां राब्ते में रहे, दुख सुख में रहे। बाक़ी शर्जील साहब वारा ॿिया थिया असांजा वॾा आहिनि, असांखे इन्हनि जे सरपरस्तीअ जी ऐं शफ़क़त जी ज़रूरत आहे। ऐं इनशाला ऐं हीअ जेको क़ाफ़िलो आहे चङाई भलाई जो ऐं मोहबत जो ऐं सिंध जे तरक़ीअ जो, इहो अॻिते वधंदो। इहा सभु सियासी ॻाल्हियूं थी वियूं, समाजी ॻाल्हियूं थी वियूं। बिल्कुलु अयाज़ हुजे ऐं वरी अयाज़ लतीफ़ ऐं साहिल जेको शहर न हुजे त ॻाल्हि माना फिकी चांहि वारो कमु आहे। सही सही। आउं चाहींदुसि पहिरीं त हिकिड़ो असांखे सभ खां पहिरीं शेर ॿुधायो को
पंहिंजे पसंदि जो, त पोइ छो त तव्हांजी अदबी ज़िंदगी जे हवाले असां अचूं पिया, त उन हवाले सां चाहींदो त पहिरीं शेर खां शुरूआति कजे त। शेर हिते हाला में हूंदो साईं गुलाम अहमद अबड़ो, सही। तमामु माया नाज़ उस्ताद हो, तमामु वॾो उस्ताद शाइर हो। सो उन जो शेर आहे, उहो किथे महफ़िल में वेठो हो, सभिनि जा महबूब आया पर साईं जो महबूब न आयो। सो पोइ हुनजे अंदर मां हिकिड़ो आवाज़ु आयो, अॼु बाग पुर बहार हो, सुरूर बेशुमार हो, सागर भरियल तयार हो, उत नोश बार बार हो, पर दिल खे ना करार हो, जो तुंहिंजो इंतज़ार हो, जो तुंहिंजो इंतज़ार हो। अॼु गुल ते पई शबनम हुई, मुंहिंजी अखि वाह पुरनम हुई, बुलबुल त अॼु बेगम हुई, गम दिल सां हम किनार हो, पर दिल खे ना करार हो, जो तुंहिंजो इंतज़ार हो, जो तुंहिंजो वाह इंतज़ार हो। वाह। सांझीअ खां सारियम सहर थियो, रोअंदे पोयूं पहर थियो, कीन आए कहर थियो, ऐश ख़ुशियूं ज़हर थियो, गम दिल सां हम किनार हो, पर दिल खे ना करार हो, जो तुंहिंजो इंतज़ार हो, जो तुंहिंजो इंतज़ार हो। ख़ुदा ख़ुदा करे सनम रात सारी कई ख़तम, पर वधियो आहे गम ते गम, वाह वाह। हो तुंहिंजो ई नाम दम बदम लब ते बार बार हो, पर दिल खे ना करार हो, जो तुंहिंजो इंतज़ार हो, वाह जो वाह। तुंहिंजो इंतज़ार हो। साकीब हो जाम हो, आहा। साकीब हो जाम हो, दाम कुछ कलाम हो, हाज़िर होते गुलाम हो, गुलाम बेकरार हो, पर दिल खे ना करार हो, जो तुंहिंजो इंतज़ार हो। जॾहिं रंग सां वण ते कड़काट लाया, सदा भेज मौला जॾहिं के लॻाई, तॾहिं यार तुंहिंजी वरी याद। वाह साईं। ऐं साईं अदब जे हवाले सां तव्हां का शाइरी कई, को किताब लिखियो? मूं शाइरी जी कोशिशि कई पर आउं नाकाम रहियुसि, शाइर न थी सघियो। हिकिड़ो त शेर ईअं कोई शुरूअ में लिखियो थी पर मूं माना शाइर न थी सघियो, छो त बुनियादी तौर ते आउं पॉलिटिकल वर्कर आहियां। सही। अदब सां, लिटरेचर सां ऐं सियासत सां मुंहिंजो अज़ली नातो आहे। सही। उस्ताद साहिल बि ॾाढी कोशिशि कई मूंखे शाइर करण जी, ॻोठ थींदो मूं वटि, पर आउं शाइर न थी सघियुसि। उस्ताद साहिल जे हूंदे बि तव्हां शाइर न थी हा, सघियो, शाइर न बदकिस्मती। थी, शाइर न थी, बदकिस्मती आहे मुंहिंजी। सही। बाक़ी समाज जे हवाले सां असां जेका कोशिशि बिल्कुलु। कई आहे उहा तव्हांजे यादि। ऐं साईं हाणे छो त चवंदा आहिनि त जंहिं माण्हूअ खे उहो चवंदा आहिनि शाइरी, शाइरी उनखे थींदी आहे जेकी इश्क थिए, तक़रीबन इहो ई हूंदो आहे। पाण तूं शाइर त तव्हां न थी सघियो, पोइ इश्क अलाए थियो अलाए कोन थियो। इश्क जा इहे जवानीअ में झटका जेके ईंदा आहिनि, सही। उन्हनि ज़ाहिरिया असरु छॾियो हूंदो। सही। पोइ असांजो जेको धरतीअ ऐं वतन सां इश्क हो, पोइ हुन इश्क खे असां उन ते क़ुर्बान करे छॾियो। वाह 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 वाह। ऐं साईं मौसीक़ी वणंदी आहे तव्हांखे? मौसीक़ी रूह जी ग़िज़ा आहे, जेको माण्हू मौसीक़ी नथो ॿुधे उहो पागल चरियो आहे। कहिड़ो पसंदीदा फनकार आहे? असांजो फनकार जेको आहे आबदा परवीन आहे, ॿिया सूफ़ी रागी आहिनि, उहे सभु बहितरीनु फनकार आहिनि। राग जेको आहे उहो माना इंसान में नई जिदत ऐं इंस्पायरेशन पैदा कंदो आहे। केॾो बि ताईं थकियल हुजो पर मधुर मौसीक़ी ॿुधो, तव्हांखे सुकून ऐं राहत मिलंदी आहे। ऐं अॼु त अॼुकल्ह दुनिया में राग ज़रिए माण्हुनि जो इलाजु थो थिए। ऐं ब्राज़ील में ॿियनि में जेके ही फिंडल आहिनि, हिते जीअं पाण वटि दरगाह ते जेके जिन कढंदा आहिनि, त इहो असल में ही जेके राग आहे उहो माण्हूअ जो इलाजु आहे। ही जेको माण्हुनि जो ज़हन में स्परम थाने वग़ैरह जॾहिं हलंदो आहे, साज़ हलंदो आहे त उन्हनि खे सुकून मिलंदो आहे। सही। इन करे पुराणे दौर में जेके दरगाहनि ते इलाजु थींदो हो, अॼु जदीद दौर में जॾहिं असां पढ़ियो आहे त ॿियनि जदीद मुल्कनि में राग ज़रिए बि इलाजु थिए थो। ही अहिड़ो हिकिड़ो शइ आहे जेका इंसान खे फ़रहत ऐं सुकून ॾिए थी। असल राग आहे हुस्न इश्क ऐं जेको आहे हुस्न ऐं ब्यूटी खां त जेको परे थियो त काफ़र, उहो काफ़र मर्ज़ में मुब्तला आहे। बिल्कुलु। कहिड़ो पसंदीदा शाइर आया साईं? शाइर त सभई बहितरीन आहिनि, जीअं शेख अयाज़ आहे, उस्ताद बुखारी आहे, ताजल बेवस आहे, ऐं जेको ही थर वारो शाइर आहे हलीम बाग़ी आहे, इहे मामा जुमन बहितरीन शाइर आहिनि, अवामी शाइर आहिनि, जिन अवाम लाइ पाण पतोड़ो आख़िर ताईं पाण निभाए विया। सही। ऐं असांजी ज़िंदगीअ में कहिड़ी ख़्वाहिश जेका हाणे पूरी हुजे? बसि ख़्वाहिशुनि जो त काथू ई कोन हूंदो आहे, ऐं रब असांखे तमामु सुरखरू कयो आहे पंहिंजे हिन जदोजहद में। का बि अहिड़ी ख़्वाहिश कान्हे जेका असांजी अधूरी रहिजी हुजे। ऐं इनशाला असांजो जेको धरतीअ वतन सां इश्क आहे, असां उन इश्क में ई मरणु चाहियूं था, त उन राहुनि में
छो त माण्हू एक्सीडेंट में मरियो थो वञे, दिलि जे हाँ दौरे में मरियो थो वञे, पर धरतीअ जे हिन राहुनि में मरी वञे त हमेशह यादि कया वेंदासीं। वाह वाह। ऐं असांजी ज़िंदगी यकीनन हिकिड़ो ख़ूबसूरत सफ़र आहे ऐं हिन में कई सफ़र तव्हांजी ज़िंदगी सां लॻापियल हूंदा, पर अहिड़ो कोई यादगार सफ़र जेको असां सां शेयर करणु चाहियो? बसि आउं हींअर विच में 2-टे साल थिया वियो हुउसि दोस्तनि सां हुन्ज़ा, हमज़ा। गिलगित ऐं बल्तिस्तान। उहो तमामु तारीख़ी सफ़र हो वाह वाह। ऐं उन में अली साईं जो कौल मूंखे यादि आयो त जंहिं माण्हूअ खे तव्हांखे परखिणो हुजे त उन सां सफ़र कयो। उन करे वाक़ई बि या ॾेती लेती कयो या हाँ सफ़र कयो त सही, तव्हांखे माण्हूअ जी सॼी ख़बर पइजी ख़बर वेंदी। पइजी वेंदी। सही। अयाज़ जो पसंदीदा सियासतदान कहिड़ो आहे? असांजो त रहबर जेको आहे साईं जीएम सैयद आहे। सही। उन खां पोइ असां वटि हिते मुंहिंजो जेको तमामु घणो पसंदीदा ईअं आइडियल आहे उहो हैदर वैजत ई आहे। हैदर वजत हुई। हा, सही। ऐं साईं कहिड़े कलर जा कपिड़ा वणंदा आहिनि, कहिड़ो रंग पसंदि आहे? मूंखे अछो रंग ऐं ब्लू रंग ॿई पसंदि आहिनि। थधो पाणी पसंदि आहे, हुस्न पसंदि आहे, हा हा। छो त हुस्न इंस्पायर कंदो आहे। सही। कहिड़ी ख़ुशबू पसंदि आहे तव्हांखे? बसि जेका मिली वेंदी आहे नी चईंदा आहियूं। सही। हया साईं, यकीनन तव्हां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते तकरीरूं कंदा रहो था, ख़ासि तौर ते अॼु जो जेको नौजवान आहे, छो त असां पंहिंजी ज़िंदगी गुज़ारे हिते पहुता आहियूं, का ख़बर न आहे त ज़िंदगी शाम ते केतिरो सफ़र आहे, का ख़बर न आहे, पर ही जेके छॾियल मक़सद आहिनि इहे असांजे नौजवाननि खे खणी अॻिते हलणा आहिनि। नौजवाननि जे लाइ तव्हांजो पैगाम छा हूंदो? सिंध वासियुनि जे लाइ तव्हांजो पैगाम छा हूंदो? ॻाढ़ा गभरू सिंध जा तूं ई मुंहिंजो ख्वाबु, तूं ई आहीं सुवालु सदियुनि जे हिन सुवाल जो। सिंध जो नौजवान खे तइलीम, तरबियत, अख़लाक, जदोजहद ऐं नई टेक्नोलॉजीअ तरफ़ ध्यानु ॾियणु खपे ऐं पंहिंजे क़ौम वतन जे लाइ रहनुमाई करणु खपे। छो त जेसीं ताईं तइलीम न हूंदी ऐं इल्मु न हूंदो ऐं नॉलेज न हूंदी त हू पंहिंजे क़ौम जी रहनुमाई न करे सघंदो। इन करे अॼु जेका असांजो नौजवान आहे उनखे मुस्तक़बिल में असांजी रहनुमाई बि करणी आहे, रहबरी बि करणी आहे ऐं हिन क़ौम ऐं वतन जी तइमीर करणी आहे। उन करे हुनखे अख़लाक जो पासो, इल्म जो पासो ऐं अदब जो पासो सभु पासा कवर करणा आहिनि, तॾहिं हू हिन समाज खे अॻिते वधाए सघंदो ऐं इक़्तिसादी तौर ते जेके लहा चढ़ा अचनि था, दुनिया में जेके तब्दीलियूं अचनि थियूं, दुनिया में जेके तब्दीलियूं या उथल पुथल थिए थी, उन करे हुनखे उन्हनि जो अभ्यास हुजणु खपे ऐं उन जी नॉलेज हुजणु खपे, तॾहिं ई हू हिन समाज ऐं सोसाइटीअ में अॻिते वधंदो। उन करे मूंखे उमेदु आहे त सिंध जे नौजवान में पोटेंशियल पाहे, सघ पाहे, इल्मु पाहे, अकुलु पाहे, फ़हम पाहे ऐं हू पंहिंजी धरती, पंहिंजे वतन ऐं पंहिंजे माण्हुनि जी मालिकी कंदो ऐं अॻिते वधंदो ऐं हिन ॾुतरियल सिंध खे, हिन बदनसीब क़ौम जी अॻुवाणी बि कंदो ऐं हुनखे हिन जेको करब में फाथल आहे उन मां आज़ादु करण लाइ पेशकदमी कंदो ऐं निजात जो सबबु बणंदो। यकीनन अया साईं, असां जूं सभु उमेदूं नौजवान में आहिनि बिल्कुलु ऐं पाकिस्तान खे आज़ादु थिए 75 साल थी विया आहिनि ऐं उन में असां ॾिठो त असां सां छा वेसाघातियूं थियूं ऐं असांजे पंहिंजनि छा कयो, धारियुनि ते त मयार न आहे ऐं असांजो वॾेरो ॾींहं ॾींहं पंहिंजी मिल्कियत खे डाइवर्ट कंदो वञे, ॿियनि मुल्कनि में पंहिंजे ॿारनि खे तालीम ॾियारींदो वञे। असांजो जेको औलाद आहे उहो जदीद तालीम खां पोइते रहिजी वियो आहे। तव्हांजो जेको मैसेज यकीनन नौजवाननि जे लाइ बहितरीनु मैसेज हो। ऐं आउं तव्हांजो इंतिहाई शुक्रगुज़ार आहियां ऐं अव्हां जे लाइ दुआ बि आहियां अलाह साईं तव्हांखे अञा सघ पैदा करे, अव्हां जे आवाज़ में अव्हांखे अञा पोटेंशियल पैदा करे, तव्हां सिंध जी ख़िदमत कंदा रहो ऐं सिंधी अवाम खे हे जेको तव्हांजो शुरू खां वठी सिलसिलो रहियो आहे सिख्या जो, अवेयरनेस जो, अवाम में जुस्तजू पैदा करण जो, इहो जारी रखो। अव्हां जो शुक्रगुज़ार आहियां। जी महिरबानी तव्हांजी। तव्हांजा वॾा वॾ जो तकलीफ़ करे असां नंढड़नि माण्हुनि वटि आयो ऐं असांजो इंटरव्यू कयो, तव्हांजा थोरा हितां साथ सलामत सन सलामत। महिरबानी। नाज़रीन, अॼु जेको असांजो हाला में मोहतरम जनाब सरदार अयाज़ मेमण साहब सां मुलाक़ात हुई, उहा पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थी। वरी नई मुलाक़ात में नई की शख़्सियत सां तव्हां सां गॾु हूंदासीं। तेसिताईं असांखे ॾींदा इजाज़त। अला भाई।